रोइले हा पापा के रोइले हा तो चल से हमर पापा हाथ जोड़तला आई अरे भागो भागता है तू भागत अरे मिथुन चाचा मरले बानी एकरा के या छोड़ देते बड़ा मस्त सपना देखती है लड़ाई करती है छोड़ा जगह ना की हमारे सपना में डूब बढ़िया देखती है बड़ा खुश हुआ चलो जा सुते दूसर काम करे साफ सफाई कर दे पानी पी ली। अच्छा, खेत में जाए के बा। ठीक बा दो। रे ढकने सरा कहाँ इतना तेजी में जाता रे? अरे का बताई चाचा 4 हाली मैदान चल गई पानी खानी वही में मैदान उतरता अगला के बाद यही पियर निकलता पहले जो दौड़ के हो गया ना तो पैट में हो देबे जो जल्दी जो साला भोरे दिमाग खराब कइलस। बाप रे बाप एगो तो हई माने गोड़ होके पड़ा खानी सारा दिन रात पटाई रहती एकरा का जाने कौन सा एथी के महल के सपने में घुसल बियाई हां कुछ कही मिथुन चक्रवर्ती चाचा रौरा साथे नु हई फाइटिंग क के गुंडा सन के मारे में बड़ा मजा आइल है हमरा ओकरा के मनी है नु त छितरा आ गइल हन क के आई कौन जी सुई उठ आई उठ बाल ना बाचा आ नींद पड़े अच्छा आई हो दादा बाप रे बाप या देखो तो होई या इतना डर जाता ना को उठ अरे कौन जी देखो तो नहीं कि जही एक तुम को डर बा कौन दुनिया में घुसल बिया होई हां मिथुन चक्रवर्ती चाचा के गोर आ गई प्रणाम चाचा ओरा सामने के सपना में फाइटिंग करतनी सब तो सामने आ गइला प्रणाम उठ तहर मिथुन चक्रवर्ती चाचा लौकतनी मिथुन चक्रवर्ती चाचा दिन में मैंने खिचिन है माही किसियो बात एने आओ ए फाइटिंग करतनी मनी दिसु त गुंडा ढिम लागल ओने करी जाके गुंडा ना तहर माई देखा पर चोट लागल बा तहर माई ढिम लइली माटी लागल झाड़ दे अरे जाए ना दो कौन सी जाए दो अरे कतना डटबू लइका बिया अभी रौरे तो बढ़ावला से सर पर चढ़ल बिया लइका बुद्धि बा ठीक हो जाई जाई खेत में आ एकरा के लेते जाई ऐसे भी घरे कोनो काम ना करेले दिन भर फाटा फटी करेले आ खेत में रही तो बढ़िया से काम करी जा चल माई पागल हिया बोलेला तो ओकर मुंहे ना रुकला चरफर करेले पहिया सहूर सुखबू हमरा त बुझाते नहीं तार दुलारी बेटी होई कि ना अकेले बियाह शादी क के एक बार जीवन भर हमरे घरे नहीं न करे हम बियाह शादी ना करे हम तोरे लग रहा पापा जा दे कुछ कह तोर माई तोरा के बड़ी माने ले बुझाइल तनी खिसियाइबे न करे हां उ तो कबो हमरो पे खिसिया गेले आ डांटे ले हमरा के ताज मल्ला खियानु पापा तारा बहुत कस के चोट लाग गइल ह अच्छा
तो तनी सा तू अपन रहन सुधार पापा औ खेतवा में नु मनोजवा के लइका आके हक देलक अपना गौवा में सुबेरवा। अरे जाए दे कुल खाद बनी। हाँ। स्कूल में जो मास्टर साहब पढ़ावेलन ओकर घरे आके रियाज कइल जाला, देखल जाला कि का पढ़ैले बाने, सीखल जाला। अरे बोलत काहे नहीं रे पतनी कहाँ रह गई? चंदा मामा दूरिते पुआ पकाए पूर के बड़ा अच्छा लगता सवेर के बड़ा गहूं में सुतला के बाद कितना नीमन लागेला। कहाँ लड़की रह चल जाती है, हमारो गोड़ हाथ तुरवाई। हाँ? अरे ये कुल का करता रे? हाँ सरसों खाता रे। पापा मुंह में सरसों आ गला नु तो खाए लगनी है। अरे तो बोल ना सकत रहे तो हाथ पर तो हिलावेला ना। हाथ कर पापा नु हमर टेर हो गइल बा तो ना हिलैनी है। जा सूत गनिया गिर के। अरे दादा अब तो देखे के पड़ी फेरा में डोललस। बड़ा मजा आता पापा। बड़ा मजा आता है बे। सूत गरनी एकदम पाला पाला लगता गाँव में। अरे हाथ गोड़ी कैसे टेढ़ुआ गई? गिर गनिया तो टेर हो गइल। चल ना चले के सहूर ना रहे के सहूर। पापा गोरवा सीधा कर दो। चल अब उठ। पापा रुको पानी दे। तो हमारे कहियो हार्ट अटैक हो जाए। चले के चल घरे चल, खेत में काम हो गई। हाँ पापा चला। हमार दौरी के ना गोल दो। भूख लागल बा बहुत जोर से। चल चल खा के आई। चल भैया गोली खेले। हाँ पदने ना खेलाओ, अब गोली चला के लेके भाग दो। हाँ चल के गोली 10 रुपया से भर भर ए भागत वो हमारा खेल में आए है हमरा के खिलावा सा गोली। भागते पादल दिन भर ना खेलाम सतुरा के। अब ता ना खिलाई बोलो नु तो हम ता लोग के गोरिया के आ मार के भाग जाए। भाग हमनियो गरियाम सतुरा। हम भाग जाई। हमरा के ना खिलाई बोलो। भाग बहुत अच्छा बहुत अच्छा। हैंग मार हैंग को मार। वाह कोरिया था मार ले बा कितना अच्छा मार ले बा। टिक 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 टिक। कौन पदले बारे सरल ते पदलो ना हो पदला। हम नहीं पदले आइले। कौन पदला था? हम पदनी है। मत मारो। सुना तनी है बड़ा खुशखबरी के बात बा। बोले सर चाचा फोन कइले रहनी है, बड़ा बढ़िया रिश्ता बा। अच्छा कहा तनी कि जे अपना बेटी के शादी करो। हमनी के बेटिया के जौन कमी बा उ बतैलू है ना उ तो हम ना बतनी मने कि अहिर बताई कि हमर दही खाटा बा। जानतनी काल्हे देखे आइलू। अच्छा हाँ तो ये बहुत बढ़िया बात बा, तैयारी कइल जाओ। बाकी इहे एगो टेंशन बाटे कि पाद के बिगाड़ मत दे। इहे तो हमरो टेंशन खाता जो बात देती है बस लोग भाग जाता। अच्छा जाए दो, तुम आई हो प्यार से समझेबू तो समझ जाई, सिखा दो। समझी तब नु हम एक तो खाली पागल ट्राई हो गल करो, बनी। कोशिश करो समझावल जाला। देख आज ठीक से बात करी है, पदिहे उदिहे जोन ठीक बा। तोरा के लइका वाला देखे आवत खूब बढ़िया से जइहे, प्रणाम करी है, अपन नाम बताई है, पापा के नाम बताई है, आ नाम तोर का ह? परमिला कुमारी ठीक बा। हाँ
आ बढ़िया से आ पदिहे जन देखो दे इनो धइले बानी घोर के हाँ उ तोरा के दे तनी ते पी ले जे पदिहे जन ठीक बा माई लड़का वाला देखिया तरह से लड़के वाला देखे आवत पी ले इनो पियम त हमार पेट ठंडा हो जाई नु गैस ना बनी पदबे ना उतना देर खाती हाँ पता बा जोनिया के माई कहत रहुए नु हमरा के हाँ। कि एकरा पदला के नु कोनो ब्रेक नहीं खे गाड़ी के ब्रेक लाग जाला एकरा पदला के ब्रेक ना लागे हाँ, यही से तो हमू कहत रहनी जे कौन चीज तरह के उपाय लगाई जे तू उतना देर ना पा दो जे पाहुन टिकस पसंद क के जास का करी अइले गिलास पी लेली हां जौन बतनी तुम ध्यान रख ले हनु नाम बता दी है पदी है जौन पापा के नाम बता दी है गांव के नाम बता दी है प्रणाम कलियो लोग के नाश्ता करा दी है ठीक बुझाता हमार बेटी के बियाह हो जाई आओ तारा संग लइका वाला देखे भगवान के ऊपर बाटे अब का हुई जल्दी जल्दी काम हो रास्ता में हो गया सब प्रणाम समधिन जी प्रणाम प्रणाम अरे सुनो ताड़ू हो अरे बबुआ और उनकर मम्मी आ गई लोग आ गई नी आवला के लड़का वाला देखिए आइल बड़ा सा हमरा का देखिए सन तब पागल हो जिए सा कहिए सा वाह वेरी ब्यूटीफुल प्रणाम समझी जी प्रणाम प्रणाम खुशी रही बबुआ खुशी रही ठीक बानी हां ठीक बनी अपन बताई हमू ठीक बानी बैठी लो अरे जा नाश्ता पानी लेके आओ कि बातें करबू अभी ठीक बा जाता नहीं ले अबे सुनी ना जा तनी त तनी बबनी के लेते हम देख लेम सब ठीक बा ले आओ ए लइका वाला आ गइलो देख जगह सिखनी होंगे करी है कोई हरकत नहीं करे के ठीक बा नाश्ता उठाओ ले चल चल अरे बबुआ ई बबुनी हिया कि बबुआ रे हमार तो दिमाग पागल होता अब बात चुप माई लड़की कितना सुंदर बिया कितना निमन बिया पसंद बिया बबुनी का नाम हो तोहार पदनी कुमारी घर पिछुआरी परमिला कुमारी नाम हमार घर पिछुआरी बाप रे बाप कितना सुंदर लड़की बिया नाम बा परमिला आ हम तो हो गनी शर्मिला कहाँ ले पढ़ल बारू बबनी अरे हमर बुचिया नु 10 ले पढ़ल बिया पापा हमार झूठ बोलता रहन हम कब स्कूल नहीं की गई नानू यारिन जी
कुछ बोल देवे लइका बिया भी ना बुझाला। मैट्रिक कइले बिया, मैट्रिक कइले। आई हो दादा, मैट्रिक ले हमार तो घर जोर हो जाई। ए बिटिया चाय दे समधिन के और बबुआ जी के। दा बबुआ। अरे देखो समधिन के का हो गइल, जल्दी से पानी लेके आओ। अरे पानी लेके आओ, पानी। ए उठा सुत गईली। चल भाग घरे। नींद आगर लगा सुत कर लिया। ए हटी है ने। अरे बाप रे बाप, ई बियाह ना होई। आज तो हमरा फिट मर लेबा, कल चल के हमार लइका मर जाई तो का होई? अरे माई के ना पा देला, सारा दुनिया पा देला हैं। आ देखो एक मुड़ी पर तो एगो अंटीनो खड़ा बा। अरे नतिया का बेटा, अलती ना देखबे कि चलबे घरे। ऐसे छोड़ के मत जाई हमरा बेटी के। हमार बेटी बड़ी दिल के साफ है। रवा गोड़ पर गिरता नहीं, ऐसे मत छोड़ के जाई हमरा बेटी के। मत जाई जा, हमर लड़की बहुत दिल के साफ हिय। बैठी जा। चुप चुप एकदम चुप मंगिया जारी। आज तोरा चलते हमार पापा तहनी के लगे हाथ जोड़ता रहन। आए हमरा पापा के आंख में तहनी के चलते आंसू आ गई। आए आज तार लोग के ना छोड़े, तहनी के चलते हमार पापा रो हनु। आज तहनी के ना छोड़े, आज तहनी के ना छोड़े। आज तहनी के ना हमरा पापा के रोल हो। आ इधर दाई। हमरा पापा के हट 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 हट। ना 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 हट। हमरा पापा के कैसे भागी रे भागी। कैसे ये हमरा पापा के रोइले की। हमरा पापा के रोइले हां, पापा के रोइले हां, पापा के रोइले हां। तोरा चल से हमर पापा हाथ जोड़तला। हम पापा के रोइले हां। हम पापा इतना मानेला हमरा के। ना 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 मारल ना जाला। अच्छे करंटीना नियर बाटे, बड़ा अच्छा लड़की बिया। अपना माई के ना कहलो कि हमर बाबू हाथ जोड़ता रहने कर चलते। अपना माई के ना समझैला तू। ना रे आज एकनी के मुआ दे, आज एकनी के मुआ दे। कोई हटा बाबू, हट जो। आता लोग मुआ दे। हमरा बाबू के रोइला हलो, हमरा पापा के भाग जा लो। हमरा बाबू के रोइला हलो। आई ताल लोग के चलते हम पापा हाथ जोड़ देलो। ओ पहला बार हाथ जोड़ला ना, पहला बार रोत देलो। पूरा बुझाता हेंगते दौरा दौरा भुलाला गधा खानी पीके तो कोनो पाहु नहीं तोरा दुआर पर। पाहुन मत हम पापा हमने के कितना मानल। अरे अब तहार बियाह कैसे होई? जीवन भर घरे रखो। कोनो बात नहीं खे, दोसर लड़का वाला यहन सा भले सा चाचा के फोन कह दिए दोसर लड़का वाला यहन सा। हाँ भगनी बाबू पानी दो ना, पानी पियास लगल बा। अब बताला तो ऐसा गला वाल टीना वाला पाहु ना तरन बनाती कुटाइए के जात रह नहीं करा कहियो बियाह ना होई। माई रे फिर लड़का वाला ये छ आ फिर तोरा ई पदनी बेटी के एक नटोक पदास होता पाद देनी। फिर लड़का वाला ये सनु त तोरा बेटी के फिर दिखाओ की होई, फिर से बियाह होई। बाप रे तो बुझाता जे बाबू हो खदान समरो। चुप ए बाबू बोला। हमरा खानी अंटीना वाला लड़का खोज दिया। जाना के माई सीधा होके आ लड़का सीधा होके। जेसीबी वाला मुड़ी होई नहीं।